रायगढ़ भारतीय जनता पार्टी के युवा होनहार प्रत्याशी पूर्व आईएएस ओपी चौधरी हर चुनावी प्रचार संघर्ष दौरान में भारतीय जनता पार्टी रायगढ़ पुसौर के कोड़ातई मंडल के ग्राम बड़े हल्दी ला मंडल कार्यकर्ता बैठक में शामिल होइस हे, जहां मंडल टीम कार्यकर्ता मन के द्वारा म अपन करीबी नेता भारतीय जनता पार्टी के युवा ऊर्जावान प्रत्याशी ओपी चौधरी के भारी तामझाम के साथ में स्वागत सत्कार ल घलो करिन हे, जहां ओपी चौधरी के साथ में रायगढ़ भाजपा के प्रमुख पूर्व विधायक विजय अग्रवाल, पूर्व जवाहर नायक सुनील रामदास, रत्थू गुप्ता, जूट मिल रायगढ़ मंडल अध्यक्ष बब्बल पांडे, पूर्व मंडल अध्यक्ष कोड़ातराई रोहित साव, राम पुकार सिंह, सत्येंद्र सिंह सहित जिला पंचायत सदस्य खेमराज नायक व मंडल अध्यक्ष युवा कार्यकर्ता डोलनार नायक के अगुवाई में समस्त मंडल कार्यकर्ता मन हजारों की तादाद में कोड़ातराई मंडल के बड़े हल्दी में आयोजन कार्यक्रम में शामिल होइन हे, जहां रायगढ़ विधानसभा क्षेत्र के जुन्ना सियान मन जवाहर नायक और विजय अग्रवाल सहित विधायक के नवा उम्मीदवार ओपी चौधरी हर मंडल के कार्यकर्ता और क्षेत्र के प्रतिनिधि ग्रामीण कार्यकर्ता मन ला भारतीय जनता पार्टी के मनोबल में तरंग भरे हवे, जहां आने वाला समय 17 नवंबर के दिन में प्रचंड मत ले भारतीय जनता पार्टी के ऊपर म भारी मत ले मतदान हो सके। हमर रायगढ़ विधानसभा से हमला बहुत ही एक अच्छा, मतलब, जो है समाज सेवक और शिक्षा क्षेत्र में उत्कृष्ट कार्य करने वाला और अपन कलेक्टर के पद में रहते हुए उत्कृष्ट कार्य करने वाला हमला एक ठो प्रत्याशी मिलिस हे ओपी चौधरी जी, जो यहाँ के क्षेत्र के पूरा एक एक कार्यकर्ता जो है ना, ओला मांग करेन कि हमर विधानसभा से आप मन आवा, हमन आप मन ला जो है ना चुनाव जितवाबो और यहाँ पर जो है ना, मतलब, आप मन के द्वारा अच्छा कार्य होही करके। तो आज ओकर प्रत्याशी घोषणा होए के बाद में, ओपी चौधरी जी के प्रत्याशी घोषणा होए के बाद में आज कोड़ातराई मंडल के मंडल स्तरीय बैठक ग्राम बड़े हल्दी में रखा गए रहिस। और यहाँ पर जो है हमर वरिष्ठ, हमर जो बीजेपी के जिला के पदाधिकारी हैं और साथ में ओपी चौधरी जी के हमला मार्गदर्शन प्राप्त होइस हे, किस तरह से हमर रणनीति बना करके जो है ना प्रचंड बहुमत से जो है ना विजय हासिल करबो, वो गुरु मंत्र जो है ना आज हमला प्राप्त होइस हे। टिकट ला लेकर के पार्टी संगठन मन में एक मतभेद दिखा जातिस, तो आज के तारीख में वो कैसे, मतभेद के बारे में बताओ कुछ। आज यहाँ पर मंच पे आप मन स्वयं मन देखे हो कि भारतीय जनता पार्टी में, हाँ, सब ला जो है ना टिकट मांगे के जो है ना हक रथे, अपन अपन प्रयास करत रहिन। ओकर बाद में एक आदमी ला टिकट मिलथे, तो वो टिकट जो है ना संगठन के तरफ से ओपी जी ला मिलिस। आज यहाँ पर इस मंच में जितना भी टिकट के दावेदार रहिन भारतीय जनता पार्टी के, आज सब एक साथ ओपी चौधरी जी के साथ बैठे रहिन और सब ने एक निर्णय लीन है कि हमला जो है, जो प्रत्याशी हमला नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी संगठन दिस हे, ओला प्रचंड बहुमत से जिता करके हम अपन सरकार बनाबो करके। तो ये है कि आगामी रणनीति या कोई मुद्दा, विशेष मुद्दा है जो कि भारतीय जनता पार्टी लेकर के मतदाता मन के बीच में जाही? सबसे बड़े मुद्दा तो है, जब भूपेश बघेल जब यहाँ शासन बना रहिस, तो गंगा जल कसम खा करके जो है 36 वादा करे, 36 वादा में एक ठे भी वादा जो है ना पूर्ण नहीं करिस हे और झूठ बोले के ही काम करे हे, वही हमर जो है सबसे बड़े मुद्दा है। और आप मन भी देखत होहा कि 5 साल में कोई भी रोड, सड़क, भवन निर्माण, मतलब सौंदर्यीकरण, कुछ भी यहाँ विकास के कार्य नहीं होइस हे। सिर्फ एक ही काम होइस हे कांग्रेस के भूपेश सरकार में, सिर्फ जो है ना भ्रष्टाचार, लूटो और इनकम, मतलब ये जो है ना इनकम के स्रोत जो है ना, भ्रष्टाचार के माध्यम से किस तरह से कांग्रेस पार्टी बढ़ाओ, यही काम होइस हे। मतलब पूरा आम पब्लिक जो है ना जानत हे, हमला पब्लिक ला बताए के जरूरत नहीं पड़ा, स्वयं पब्लिक स्वयं खुल करके आत हे, बोलत हे कि जो है ना इस भ्रष्ट सरकार ला हमन उखाड़ फेंकबो और भारतीय जनता पार्टी के सरकार बनाबो करके। ठीक, धन्यवाद।